सेन राम राम। गोर बंजारा समाजेर माई ये तांडेमा 40 वर्षेर आंगे एक विचार वेती कन कचे। वो विचार घणा आदमीन मालम छेई, पण थोड़सेक आदमीन मालम छे। सोंजेर वात काई कतो वड बुड़ेमा काई विचको अबेर आदमीन करेक्टगा मालम छेई। पण मन मालम छे जे 100 वर्षे बुड़े मनक्या को जे वातेन पकड़न ई कथा तमेन केवासु प्रयत्न कररो छूं। वो कथा काई कतो? याडी, तू कतराई बरकताने रगन कस्तोय म रूनी, म तो ये घरे रूनी, तू काई तो कर, म जारो छूं। सारी तांडो समोर छे। ये छोरा लारे एक आत्मा, आपण वातेमा केणो कतो भूतड़ी वोर लार पड़री छे। पण तांडेमा अबेताणी केनी दिखाई कोनती। ई छोरा हनु दिकारीच कन कतो एन तांडेमार आदमी से वेंडरी देखे लाग। वो भूतड़ीने ई छोरा कूं भरिंचो? भूतड़ी ओर पगान फेड़ेवासु ऊ काई कीदी, ई छोरा काई कीदो? ए कथामा छोरा जीतो के भूतड़ी जीती, कुण जीतो को मालम वेणो कतो प्रति एपिसोडने मिस न चू देखो। आपणो चैनल बंजारा मैक्सने सपोर्ट करो। जय बंजारा, जय सेवालाल। तमार भूख्या हनुमंतु नायक। ई वीडियो तमेन नचतो लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करेर मात्रम भूलो मत। पाकती मा छ जको बेल बटन दाबो तो हमार वीडियोस सेती नांग तम देखे वास्तु। Please watch and subscribe Banjara Max YouTube channel.